कइसे जी, सरपंच हमन ला बला ले हे अउ खुदे नइ आए? तेकर सेती कहिथंव जी, मोला सरपंच बना देव कहिके। कइसे भैया, ते जिहाँ जाथस तिहाँ राजनीति करे धरे हस जी? अबे सुधई, सरपंच हमन ला काबर बलाए हे रे? अरे सारा बइला, मैं का जानंव बे, मोला बताए हे का? त सारा भड़कत का रहा, सीधा नइ बता सकत? सब झन आ गेव जी। अरे दे, सरपंच ला अंधौटी आथे का रे? कतना बेर के आगे, दिखत नइ का एला? ए गा सरपंच भैया, काबर बलाए हस तेला बता। अरे रुको जरा, सबर करो। ये सारा जब ले इंस्टाग्राम आहे, डोकरा ढाकरा मन ला बिगाड़ के रख दे हे। अरे बेटा झुरगा, भड़कत काबर हस? अरे काका, ते बलाए काबर हस तेला बता। हाँ बेटा सुनो, एक ठो महत्वपूर्ण सूचना हे। कइसे गांव में टट्टी खोली खोलत हस का गा? अरे बैल बुद्धि, कइसे खेत खार में जगह नइ हे बे? अरे चल बता जी, काबर बलाए हस तेला, जबरन के जबरन यहाँ घाम में खड़ा करे हस। अच्छा, अउ थोकन खड़ा हो जाबे, का हो जाही जी? अरे सारा हो, काय काम बर बलाए हव तेला बताओ, नहीं तो निकलत हंव इहाँ ले। अरे बेटा झुरगा, बहुत सांय सांय करत हस रे, काय खाय कहे हस? मैं हा मुरई भाजी अम्मट में। ए काका, काय बर बलाए हस तेला बता। हाँ त बेटा सुनो, छत्तीसगढ़ में लॉकडाउन लगने वाला हे। का कहे, लॉकडाउन? का कहे सरपंच, लॉकडाउन? अरे त यहाँ कहाँ कोरोना आहे तेमा लॉकडाउन करबे गा? अरे बेटा, सरकार के आदेश हे। अरे काका, त कहीं कारण तो होही लॉकडाउन करवाए के? अरे ईरान अउ अमेरिका झगड़ा नइ होत बेटा, तेकर सेती आय। त कइसे काका, दूसरा देश के में लड़ाई होत हे त हमन का लॉकडाउन करबो? हव काकी, मरन दे सारा मन ला। सही कहे बे, वइसे भी देश के आबादी बढ़त हे, सॉरी, दुनिया के आबादी बढ़त हे। ए गा सरपंच साहब, ये लॉकडाउन मोर पल्ले नइ पड़त हे। त तोर पल्ला काय पड़थे जी, बोझा भाई? ए देख सरपंच, ते मोर सेटिंग बाजी मत जा। अले ना भैया, सही कहत गा। अच्छा, अउ ते हा डबरी बाई कर जाथस त? अरे ले रे भैया, मोर पोल पट्टी ल मत खोल। अले देख ले, इहाँ साला गांव के डोकरा मन के चरित्र बिगड़ गे हे। सही कहत हस रे, हमन ते खाद गाड़ी चलावत हन। अरे सारा हो, मुद्दा म आहू, एती ओती बात करते रहू। अच्छा, त शुरू कोन करिस जी? अले ठीक हे भाई, एती ओती बात छोड़ा, मुद्दा म आथन। अच्छा, मैं काय कहत हंव जी, भुला गेंव। लॉकडाउन काका, लॉकडाउन। अच्छा हाँ, ईरान अउ अमेरिका झगड़ा बेटा, तेकर सेती इहाँ गैस नइ आ सकत हे। त ओ मन ला मरन दे जी, गैस काबर नइ आवत हे? अरे ईरान वाला रद्दा छेक दे बेटा। अरे सुधई, चलो तो रद्दा छोड़वाबो। हाँ, तोर खेत के रद्दा सारा दिन छोड़वाबे। त कइसे करबो काका, बिना गैस के तो हमर गैस निकल जाही। अबे तेकर सेती मीटिंग बलाए हंव रे। हाँ, त का करना सरपंच साहब, बता गा। अउ का करना हे जी, गाय गरवा रखव। या, कइसे गोठियाथस सरपंच साहब, गैस मिलत हे कहिके गरवा गाय ल बेच दियंव। अच्छा, गैस नइ मिलही त का म साग भात रांधबे जी? अरे, ये तो बड़ा अलहन हे गा। अरे भैया, हमर पहिली सियान मन ह गाय गरवा रखे जी, अउ दबा के गोबर होवय, खरही छेना होवय, त 12 महीना हमला देखे नइ लगय। लेकिन हमन ह कोढ़ी बन गेन गैस के आय ला। अब गैस नइ मिले कहा, तब कांदा म भात साग रांधहू? अरे हाँ यार, पहिली गाय गरवा राहय त कतना कन गोबर होवय, बहुत कन खरही छेना होवय। हव बेटा टेंगना, सही के, अब कहाँ गोबर पाहू रे, जाव आदमी गोबर ला बिनहू। गोबर कहाँ बिने सकबे गा, आदमी सेप्टिक बनवा डरे हे। अउ हाँ, खातू कचरा भी नइ मिले कहाथे। या त धान कइसे बोबो गा? कइसे बोहू? गरवा गाय रखव, तन ओकर गोबर ला सकेलहू, तहाँ शुद्ध खातू बनही। सही कहत हस काका, 150 करोड़ के जनसंख्या वाला हमर देश हे, लेकिन हमन दूसर ऊपर निर्भर हन। त कइसे जी, अब काय करहू? काय करबो गा, गाय गरवा रखबो। अब पेट्रोल मिलही नहीं काका? उहू ल भूल जा बेटा, पेट्रोल रोल नइ मिले। या त मोर नवा पल्सर कइसे चलाहूं गा? अरे बेटा टेंगना, बैटरी वाला गाड़ी लेवव रे। दे ना काका, गाड़ी लेवे पैसा गा। त तोर बाप कर मांग ना सारा, मोकर कर मांगत हस? वाकई में यार, सरपंच के बात में दम हे। अरे सुधई, त अब काय करबो रे? अब काय करबो बे, गाय गरवा लेबो। त चलो तुरंत गाय गरवा लेथन। त सारा पैसा कहाँ पाबो? अबे डौकी ल बेचबो रे। का कहे सारा, डौकी ल बेचबे? अरे मोर मतलब डौकी के गहना ल बेचबो। हाँ त ओसने बोल ना बे। त चलो सारा हो, गोठियाते रहू। ए वो घाघर भाई, ते काय करत हस? या पंचायत कोती लागे जी। त कइसे उहें राखे थस का रे? नहीं जी, मोर कहे के ओ मतलब नहीं हे, का होइस पंचायत में तेला बता। सरपंच कहत रिहिसे अब गैस अउ पेट्रोल नहीं मिले कहिके। या हाँ, त कइसे जिंदगी चलही जी? अरे तोर ऐसी तैसी, पहिली मोर बात तो सुन ले। हाँ ले बता जी। खातू कचरा तक नहीं मिले। अरे ए डौकी ल का होगे रे, मर मुर गे का? अरे घाघर भाई उठ ना वो, टार जी, ते तो मोला डरवा के मार डरबे। अरे बैल बुद्धि, डरवात नहीं हंव, सही बात हे। त खाना का म पकाबो जी? ओकरे बर गाय गरवा ले बर जाथन, दे पैसा दे। त मोकर पैसा कहाँ हे? ठीक हे त गहना दे। मैं निपोर ना तोर गहना दूहूँ। आज तक एक ठन गहना नहीं लेस मोर बर ते ह, अउ हवे तहू ल मांगत हस। अरे त खाना का म पकाबे? ओ मैं नहीं जानंव, मैं गहना नहीं देवंव। त ठीक हे, जा लकड़ी छेना बर। या ते बुरा मान गे जी, लावत हंव मैं ह। शहर वाली, कहाँ ते ह? अरे आप आ गए जी, बैठिए। वो शहर वाली, अभी बैठे के समय नहीं हे, ला तोर गहना ला। अच्छा, तो आप मेरे गहना का क्या करोगे? अरे तोर गहना बेच के मैं ह गाय गरवा लूहूँ। ये आप क्या कह रहे हैं? आप गहने बेचकर गाय गरवा लेंगे? वो शहर वाली, गाय गरवा लूहूँ। अरे तो क्या आप चरवाहा बनोगे? अरे नहीं, वो सरपंच ह कहत रिहिसे कि पेट्रोल अउ गैस नहीं मिलत कहिके, अउ घर में गाय गरवा रही त छेना के व्यवस्था हो जाही। ठीक है जी, लाती हूँ, लाती हूँ। त कइसे टेंगना, तोर डौकी गहना दिस रे? त कइसे बे, दिही नहीं? त चल भाई, बने सरी गरवा गाय लेबो। सही कहे भाई, अब पुराना पद्धति में वापस लौटे लगही। त संगवारी हो, अगर तुंहर के गाय गरवा नहीं रही त तुरंत लेके रखे रहो। अउ का कहे, नहीं ते भूखा मर जाहू। तभे टेंगना, गाय ला माता कहिथे, ओकर बिना जिंदगी अधूरा हे।